ठीक से बैठ। बदतमीजी काहे करत रहुआ हमरा से ऐसे उखड़ल उखड़ल काहे रही नी? तू ऐसा हरकतें करेलू। ई त हमार प्यार ह। नाराज काहे होता नी? अब त रहुआ से हमार ब्याह होखे वाला बा। अरे होखे वाला बा भइल निखे नु। हटा आदमी लेखा बैठा महाराज। साहेब जी चाय ली। ई क्या? ई पारो है, बनारस से आइल बाड़ी घर में काम करे खातिर। ओह, नौकरानी बोले में शर्म लागता। इनकर परिचय तो करा देनी, हमार परिचय न कराई। हाँ हाँ हाँ, काहे नहीं। पारो ई शीतल है। रहुआ भी ना कब पूरा परिचय ना देनी। हम शीतल हैं, तो हर साहब की होखे वाली पत्नी। रामचंद्र कहे गए सिया से। ई सूरज जी के घर है? हाँ सूरज के घर है। बाकी तू के बाड़ा? हमार नाम वीरेंद्र हवे। हाँ हाँ। वो अलग बात बड़ा कि हमारा के लोग बीरू कहाले और हम बनारस से रहल बानी और ई घर के साला है। ये घर के साला है? अरे सुखिया जी बाबूजी। क्या कहता रे? बाबूजी ई नवा सिकंदर कहाँ से पैदा हो गए? हमारा के नहीं मालूम। जीजा जी। इस आफत कहाँ से आके लिख रही बहन का। जीजा जी प्रणाम। वीरेंद्र। अच्छा प्रणाम। और वीरेंद्र सब ठीक बाना? एकदम फंटी क्लास जीजा जी। अरे सूरज ई के हवे हो? बाबूजी ई पारो के भाई हवे तनी। जीजा जी ई पारो के है? बाद में बताई, पहले जाके उनकर गोड़ लाग। ऊ के है? तोहार मौसा हवन। जा जाके प्रणाम कर जा। मौसा जी प्रणाम। माफ कर दे, हम रउआ पहचानी ना। बहू ई के है? ये हमार छोट भाई है। कोनो बात नहीं की, कोनो बात नहीं की। जा जा अपने बहन से मिलना। अंदर जा, अंदर अंदर जा जा। हाँ अरे सूरज ये सही पागल हवे का? हाँ बाबूजी ई केहू के कुछ कह देला। हाँ तब तू बाबूजी के मौसा कहलस। का बाबू? ए बाबू